आगे छोटा ही उमरिया में बहकल हाएंगे अपन घरवा से छोड़ी। आगे छोटा ही उमरिया में बहकल हाएंगे अपन घरवा से छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे छोटा ही उमरिया में बहकल हाएंगे अपन घरवा से छोड़ी। आगे छोटा ही उमरिया में बहकल हाएंगे अपन घरवा से छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे अगला सीट पर बैठ के रोजे घूमो हाखीगे जिला जबरवा के छौड़ी। आगे अगला सीट पर बैठ के रोजे घूमो हाखीगे जमुई शहरवा के छौड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे राइटर यारियन एम के चंदू देले रहोगे गला के हरवा के छोड़ी। आगे राइटर यारियन चंदू पांडे देले रहोगे गला के हरवा के छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। आगे पहले फसल हाली तो खलासिया से गे अब ड्राइवरवा से छोड़ी। सुना